सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज गुड फ्राइडे है। ईसा मसीह के संघर्ष और बलिदान के लोग कर रहलन है याद। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार 10 अप्रैल के राज्यसभा सदस्य के रूप में ले सका शपथ। भवानीपुर में गृह मंत्री अमित शाह ममता बनर्जी के ललकारलन, कहलन वो 15 दिन यहीं रहतन, टीएमसी के उखाड़ फेंकतन। कांग्रेस नेता आनंद शर्मा सरकार के विदेश नीति के कैलन है तारीफ। नामी चित्रकार राजा रवि वर्मा के यशोदा कृष्ण वाला पेंटिंग 167 करोड़ में बिकल। नालंदा के शीतला माई मंदिर के सार्वजनिक संपत्ति घोषित कर देवल गए। अब बिहार शरीफ के एसडीओ एकर रहतन न्यासी। सोना एक बच्छर में 61% तब चांदी 131% रिटर्न देलक है। बिहार पुलिस के भी यह भेटायत सर्वोच्च सम्मान। बंगाल में 7 गो न्यायिक अधिकारी के 9 घंटा तक बंधक बनावल गेल, सीबीआई करत जांच। मुंगेर के प्रमंडलीय आयुक्त के पेशकार मुकेश के 1.7 लाख घूस ले निगरानी धर दबोचल। ट्रंप ईरान के पाषाण युग में पहुंचावे के बाद कहलन है। ईरान पलटवार करे कहलक कि ओकर इतिहास 6000 बच्छल पुरान है। ट्रंप खास दवाई पर 100% टैरिफ लगा दिलन। होर्मुज में बिना रोक ठोक परिवहन लेल 48 देश के नेता कैलन है बैठक। बोध गया के महाबोधि मंदिर में 13 देश के 51 भिक्षुक विश्व शांति लेल कैलन प्रार्थना। गंगा सतलज एक्सप्रेस से गया पुलिस से 19.2 किलो गांजा बरामद कैल। गया के जिलाधिकारी शशांक शुभांकर कहलन कि एलपीजी और पेट्रोलियम के पर्याप्त आपूर्ति गया जी में कैल जा रहा है, पैनिक होवे के कोनो जरूरत नहीं। हनुमान जयंती पर कल फल्गु महाआरती कैल गेल। आज फल्गु रबर डैम के गंदा पानी छोड़ल जाए। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में सनराइजर कोलकाता नाइट राइडर्स के 65 रन से हरा दिला। आज चेन्नई के मुकाबला पंजाब से होए। फीफा विश्व कप फाइनल के टिकट के दाम 10 लाख रुपया तक हो सका है। जूनियर हॉकी में तेलंगाना गुजरात के 20-0 से रौंद दिलक। अर्जेंटीना टीम 250 करोड़ लेके भी केरल न पहुंचल। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।